बाबू भैया, हाय बहन का। तो ब्लू टिक मिले। जय श्री राम। आप मन ब्लू टिक मिले, कहाँ से हो भाई आप मन? मोला पता ही नहीं ब्लू टिक। बताओ कहाँ से हो? हर हर महादेव। लाइक करो। ब्लू टिक मिले बाबू भाई, एल भी दे हो ब्लू टिक मिले। अच्छा रितेश, जोहार ले सगा कहाथे, हाव, नाम चेंज कर दिस रितेश। काबर चेंज करेस भाई, का दिक्कत हो गिसे? नाम ला काबर चेंज करे हे? लाइक करो, लाइक। दो झन के लाइक आए। अक्की भाई लाइक कर, अक्की भाई लाइक नहीं करे। देखे ल केहे हस ना मम्मी? राम कुमार, राम राम सर, राम राम भाई। वापस सही करूँ बहन। अब भाई, अब सही नहीं हो सके, अब सीधा ना 14 दिन बाद सही होही तोर नाम ह। कहाँ से हो राजीव भाई? मैं यहाँ भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन बताओ। रागिनी, मेरा नाम बोलो कहाथे। कहाँ से हो रागिनी? ये कौन सी भाषा है, पता नहीं, चाइनीज भाषा। हेलो भाई सचिन कुमार, हेलो भाई सुनना दीदी, सीताराम। सीताराम भाई। मैं रायपुर कहाथे, रायपुर। वाओ, लाइक सब्सक्राइब करो रायपुर के, मैं छत्तीसगढ़ भी लाइक करो। पर रविंद्र यादव, हर हर महादेव बच्चा कहाथे। हर हर महादेव। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। कैसे हो? ठीक है ना, हमन तो, आप मन कैसे हो? मैं बेंगलोर से हूँ। कहाँ से हो जी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। राम। खाना पीना हो गए? नहीं होही खाना पीना, नाश्ता होही। क्या हाल है सचिन भाई? ठीक है ना, आप मन बताओ कैसे हो? अभी का करत हो? अभी कुछ नहीं, लाइव देखत हो अपन। पढ़ाई में, अच्छा, पढ़ाई में तो डीसीए करे हूँ और अभी पढ़ाई चालू है। दरवाजा बंद कर दे दीदी, दौड़ते जा, दरवाजा बंद कर। गाफिल भाई, आप मन यहाँ पे शायरी मत बोलो, मोला शायरी बिल्कुल पसंद। छोटू कुमार, हेलो भाई, मैं बेंगलोर से हूँ कहाथे रागिनी, welcome है। सुभा, हेलो। आशीष, हेलो भाई, गुड मॉर्निंग छोटू। मनीष, हाय, लाइक सब्सक्राइब करो सभी लोग। राठौड़ भाई, आप मन लाइव से निकलो, आप मन के काम नहीं। ना। दीदी चली गई। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। दीदी, दीदी चली गई। दीदी, दीदी चली गई क्या? आलम भाई, आप मन भी निकलो लाइव से। पढ़ाई पूरा हो गया, पढ़ाई चालू है अभी। दीदी रे, खाना, मैं खाना नहीं खाऊँ अभी। प्रदीप, गुड मॉर्निंग भाई। हाँ दीदी चली गई, कहाँ था? Good morning. Like subscribe करो, 107, 104 जन देखत हो। रमेश साहू, हेलो भाई। सभी कोई को राधे राधे। सलीम भाई, आप मन लाइव से निकलो। अजीत है, गुड मॉर्निंग। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओम भाई, ओम भाई अभी आओ, टाइम मिलिस कि नहीं मिलिस हे कि बिजी हो, बताओ। कहाँ से हो दी? प्रदीप भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। क्या करते हो अभी पढ़ाई में? अभी तो पढ़ाई, अभी 1-2 महीना की छुट्टी, ओकर बाद फिर से चालू होही। सजना दीदी नमस्ते। आओ नमस्ते। सलीम भाई, आप मन के लाइव में काम नहीं, लाइव से निकलो आप मन। लोटा सिंह, बोलो जी का आज, बोल भाई बताओ। जीवन जाला का मुस्कान, दिनेश निषाद, का बोलत हो? सलीम भाई, लाइव से निकलो, आप मन ला ब्लॉक करत हों, ठीक? जाओ, गलत कमेंट कोई नहीं करेगा गाइस, करिस हे अउ मैं ब्लॉक कर दूँ। लाडो कहाँ है? लाडो कहाँ है दीदी? ओ माँ पूछत हे। नगलेश, हेलो भाई, गलत कमेंट मत करो बे, एक हाथ। बे बोल, साले बोल, कछु भी बोल, इमन ला समझ नहीं आय, मन अनपढ़ के अनपढ़ के। मराठी में बोला, खाना हो गया क्या? मराठी में समझ नहीं आय। नहीं होय खाना, वैसे भी नाश्ता होय हे। विक्की भाई, इंग्लिश नहीं बोलो ना, हिंदी नहीं बोलो, मैं छत्तीसगढ़िया हूँ, छत्तीसगढ़िया बोलो। ललित सविता, हेलो। आप मन कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो नगलेश भाई? शुभम, आप मन के कमेंट नहीं पढ़ों, बहनी बोलो। कॉमेडी। हाय दीदी बोलत, हाय भाई। नेताम भाई, हेलो। संजना दी। देखा था कमेंट। जन्माष्टमी देखे नहीं आत हस दीदी। बता ना। अबे भाई। माता श्री कहाँ है? माता श्री है ना। देखत रहो, तुमन एंजॉय करो मस्त। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। कैसे अटक के कमेंट है? जल्दी जल्दी कमेंट करो, लाइक सब्सक्राइब करो। 5 दीदी के राहत ले 5K हो जाए, इतना ही। कल से चालू होवत हे दीदी का, कल से चालू होवत हे। रायगढ़ में लगथे जन्माष्टमी मेला। हाँ। राम राम चंद्र प्रकाश कश्यप भाई। पिछली बार गे रही तोर जीजा मन जो। अच्छा, ये गे रहिस गाड़ी बुक कर। गाड़ी बुक करके। किरण साहू, हेलो बहिनी बोलो। कौन से एंगल से मोला भाभी रख पता नहीं। हम भिलाई में कहाँ से? कौन से जिला भाई नगलेश, बताओ कौन से जिला पड़थे? भिलाई में कहाँ से? भिलाई में घनश्याम भाई नहीं बता सको। राहुल भाई, हेलो, गुड मॉर्निंग रितेश भाई। अच्छा रितेश भाई पहचान गए हो? चंद्र प्रकाश, अच्छा नाम चेंज कर ली। वाह रितेश भाई, ते कैसे करथा? कब कब नाम ला अंते लिख देथा। सब बने बने हो दीदी? मैं नवा सब आज पहली लाइव में। हाँ भाई बने बने, आप मन कैसे हो सिन्हा भाई? कौन गांव के बताओ? गुड मॉर्निंग कश्यप भैया, जय श्री राम। थोड़ा टाइम नहीं मिल पात रहिस हे सिस्टर। हाँ भाई। बात करते हैं तो पूछेंगे क्यों नहीं दीदी कहा था। हरी भाई हेलो। प्रदीप निषाद दीदी सब्सक्राइब कर दे होगा। Thank you भाई। कहाँ से हो आप मन? शट अप कहा देखा? छपाक करत पानी खेलत ओकर। आज मैं बहुत दिन के बाद लाइव में आए हूँ। कोई गलत कमेंट? हाँ, कहाँ रहे हस भाई, आज बड़ दिन में आए हस? बहुत बिजी रहिस हे। लाला साहू। मैं छुरिया राजनांदगांव। छुरिया। वही वाले वो दिन बता देती वाले का। राजनांदगांव छुरिया। देवरी तरफ। देवरी? मैं खरसिया रायगढ़ से। का वेरी वेरी का लिखत हे? लाइक सब्सक्राइब करो सभी गाइस। वेरी वेरी ओकर आगे लिखबे कुछ। मैं रायपुर से कहाथे। अच्छा, खरसिया रायगढ़ से कहाथे, वो तुहर डाहन के बना ली। ये बैठी संगवारी हो, एक ना तब देखे नहीं, लेकिन एक बैठी और पढ़ी हुआ, हाँ, मैं देखत हूँ। I am Baloda बाजार। ते कहाँ के हस ओ दीदी कहाथे। ते कहाँ के हस ओ दीदी कहाथे। मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। हो गए मम्मी। कपड़ा है, तेला बाहर में। बेरी बेरी आगे लिखो, परमेश भाई, हेलो। हो जाएगा करके साइड से उसको पकड़ के रख दे रही। किसको? परमेश, हेलो। I am Baloda बाजार। खाली वेरी वेरी करत हे। वेरी वेरी लिखा था वो। तो प्यार और नाश्ता पानी होगिस संजना दीदी? होगिस हे भाई। होगिस हे। पंकज, जय जोहार दीदी का। जय जोहार भाई, स्वागत है। लाइक सब्सक्राइब करो आप। ए भाई लिखी कि नहीं लिखी, वेरी वेरी के बाद कुछ और आथे कि नहीं आए? बीजापुर से सिस्टर। जय नया है शायद। बीजापुर से सिस्टर कहाथे। Welcome है, अपन नया हो, लाइक सब्सक्राइब करो। पलक, हाय। जय जय राम। खाना पीना होगे? डोमर भाई, खाना पीना नहीं होए, नाश्ता बस होए। कल के लाइव ला मैं देखे, संजना दीदी बहुत गुस्सा हो हाँ ना भाई, वो रोस्ट करिहा कहात रहिस ना, तेकरे बर दिमाग खराब हो गए रहिस। रोस्ट रोस्ट पागल करके रखे रहिस। भाई, आप मन कोरबा से हो ना, कोरबा से हिमांशु के बाद जो लाइव आथे ना, वो कल भाई ना लाइव में रहिस, पता है, और मैं बोले हूँ कि काबर लाइव नहीं आस ऐसे करके लाइव में, तो बोला था मोर तबीयत, एक्सीडेंट हो गया, तबीयत खराब है ऐसे करके। आप मन पहचानते हो का हिमांशु केवट ला? के एन सो क्यूट का, thank you भाई। पंकज, सुघर लगत हस दीदी कहात हव, thank you. Jatin, हेलो, कल आए रही जतिन। राहुल, सो क्यूट का, thank you भाई राहुल। लाइक सब्सक्राइब करो संगवारी। लाइक सब्सक्राइब करो, हाँ। बस। आप मन कहाँ के हरो दीदी? मन कहाँ के हो? मैं भिलाई का हूँ, दुर्ग जिला। आप मन कौन गाँव के, बताओ पंकज। वो मैं दुर्ग जिला वाले हूँ। वो लड़का ला ब्लॉक कर आज कहा था। ब्रो, ओकरे नाम लेके तो ब्लॉक नहीं करा था रितेश कि कौन सा रोस्ट बनाई, रोस्ट बना के दिखाए तब बताहूँ ओला कर। वो लड़का ला ब्लॉक कर ब्लॉक। अरे वो लड़का पता है बहुत झन के आईडी ना वैसे खराब कर, गलत गलत वीडियो बना के, सही रहा ना तेकर गलत बना के वैसे ना पूरा वो करे। तो एक झन ना पकड़ा गिस हे और पता नहीं ऊपर केस होत कि का होत, कुछ भी नहीं पता। लालच चंद, राम राम भाई। ते जब लाइव आबे, ते जब लाइव आबे, हमन भी देखे बर आ जाबो, त कमेंट घलो कर भाई। धमतरी कहाथे पंकज, हाँ। पूरा वो खोल के लाओ मम्मा। मैं तो लाइव वीडियो देखत रही हूँ। मम्मा, पूरा काट के लाऊं? ए तो छपाक छपाक करत हे का? छपाक छपाक खेलत हे। और नहा लियो? नहीं, नहीं है, नहा वाली तो छपाक लगे। सिन्हा भाई, मैं तो लाइव वीडियो देखत नहीं रही हूँ, पर चल, हो गए, छपाक। आपके जवाब देख के रहा नहीं गए। दीदी अच्छा गोठ बात कर चुका। Thank you Sinha भाई। जतिन दीदी, हाँ। कोरबा में कहाँ से है, कहाँ से पता नहीं, लेकिन वो कोरबा से। और ना ओम भाई बहुत पुराना सब्सक्राइबर है, वो हुआ हिमांशु केवट भाई है। तो आप मन देखो कभी यही लाइव में तो। हेलो सबला, हेलो। कोरबा बहुत बड़े है कहाथे, हाँ, बहुत बड़े। शिव कुमार, राम राम भाई, मुरली कहा तो। कहाँ से हो कश्यप भैया? कहाँ कश्यप भैया, कहाँ चल दे हो, बताओ। चल दीदी, मैं हाँ काम करूँ, अभी के लिए टाटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ भाई पंकज, धन्यवाद लाइव में रहे पर, और लाइक सब्सक्राइब करके जाओ। बाकी सब जरूर। विक्रम हेलो, भागवत यादव हेलो भाई। मैं भी भिलाई से हूँ, शारदा पर। शारदा पारा बोला तो का बोले हो? शारदा पारा, आप मन कहाँ से हो? शारदा पारा कौन सा? भिलाई बहुत बड़े है, भिलाई में बहुत जगह आथे, कौन सा सेक्टर एरिया का पड़थे पता नहीं। शारदा पारा, I don't know. DJ के काम, डीजे के काम होही तब बताहू दीदी कहात हे। हाँ प्रदीप भाई, अजय केवट, दीदी तय कुछ काम धाम नहीं करस का, रोज फालतू दिखथस कहात। अजय भाई, रितेश भाई, एल का बताऊँ, ओम भाई, एल का बताऊँ, अपन बताओ, मैं काम करथों कि नहीं करूँ? शारदा पार्क, कैंप 2, पावर हाउस भिलाई। पावर हाउस में मैं नहीं जानूँ, पावर हाउस में जानथों जहाँ पे वो मतलब बस स्टैंड है और सुपेला उपेला जानथों और उतना नहीं जानूँ। अजय तू फालतू है, एक नंबर फालतू ही हुआ। मैं भी एसडीएफ कैंप बघेरा में रहता हूँ। जाओ। शारदा निषाद, हेलो। सुमान, हेलो। लाइक सब्सक्राइब करो। निकल बे अजय टूरा, टूरा, टूरा। पर बहिनी नहीं लगा, तो बहिनी होही तभो बोलही निकम्मा नहीं तो। मोर मम्मी, मोला पता है इसने जवाब नहीं दे, तो पता है, वो दिन मोर मम्मी बोलिस ना, पता है, एक झन कमेंट करिस, और मोर मम्मी बैठे रहिस नीचे में, और वो बोलिस हे, "तोर काम धाम नहीं रहे का, लाइव में आ जात हस," इसे, मतलब लाइव में बैठे रहत हस, इसे करके ना। तब मोर मम्मी जवाब दिस हे कि ते दुनिया में आए के तोर कारण का, मतलब वो मोला बोले रहिस, "ते लाइव आए का कारण है?" ऐसे करके पूछे रहिस ना। तो मोर मम्मी बोलिस, "दुनिया में आए के कारण का है?" वो पूछे ऐसे करके। तब से ना फिर मोला भी आ जाथे जवाब दे। अजय केवट भाई, अपन से का केवट है वो? कदे कन केवट? हाँ, केवट। धर्मेंद्र राज भाई, हेलो। शिवम, हेलो भाई। सुमान, कहाँ से मैम? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। मैं रमेश हूँ, मुस्कान बेमेतरा से। मुकेश यादव। शिवम, हेलो। बोलो, बोला तो आप मन बोलो, मैं बता दूँ। दीप निषाद, हाय। कहाँ से आप मन दीदी? दीदी, तै कुछ काम नहीं करस का, बता ना। भागवत यादव, रितेश भाई कमेंट ला ना पिनेट में रख देथों, आप मन ला पता चल जाही कि ना ये काम करथों नहीं कर, और वो सबके लिए रही, सबके लिए, और ओकर कमेंट ला जान जाओ। शिवम गिरती कहा। शिवम कुमार का लिखे हो? एंड गोती मैम। आज कौन गांव के दीदी का? आज नहीं भाई, मैं भिलाई के हरों। आप लिखत रहो शायद, आप आज लिख दे हो। आप मन भिलाई में कहाँ के हो? अच्छा, वहाँ भिलाई गांव के। दुर्ग जिला, दुर्ग जिला हरे, और ना दुर्ग और भिलाई लगे एकदम पास में, ज्यादा 10 मिनट के रास्ता, 10। क्या हुआ? नहा के आगे से लाडू हा। संगवारी हो बोल दे। रितेश मामू देखा तो मामू बोल दे बेटी, देखा। संगवारी हो। आना इधर। अभी वो रोही, अब नहा के आगे से मत एक बार रोही। इधर आ, संगवारी हो बोल। जा उधर जाके बोल दे संगवारी हो। लुका ले बोल। चेहरा ला। जो लड़का मन तोर सपोर्ट करत हे, सबके सब नियत खोटा हे साला। अजय केवट, ते हरस नियत खोटा, ते मोर पूछे हस, हमन नहीं पूछे हन। तोला का मतलब हे, मैं लाइव में कछु करूँ, बैठे रहूँ, कहीं मोर घर के काम होय कि नहीं होय, मोर घर वाले मन जानत, मोर सब्सक्राइबर मन जानत। ते आया हस अभी और ते कैसे कमेंट करत हस? ते निकम्मा हस, नियत खोटा। बाय दीदी जी, डीजे सेटअप लगाना। हाँ, प्रदीप भाई, बाय। राजेश, गुड मॉर्निंग। पाचन, हेलो। Good morning. Ajay, तेरा ज्यादा हो रहा है बे। सही बात, ओकर ज्यादा होथे ना, अभी सबके सब सुनाबो, अभी तो थोड़ा बहुत बोले। नियत खोटा कोन दिख जाथे। हाँ। पालचंद भाई, हेलो। हाँ, मम्मी। करंजा भिलाई से हो क्या? हाँ, चुप ना तू। नहीं, मैं मेन भिलाई से हूँ, गाँव वाले एरिया नहीं पड़े। हाँ, चुप ना तू। चरोदा भिलाई, चरोदा बहुत दूर हो जाती है यहाँ से, पौन घंटा, आधा पौन घंटा का रास्ता है। हाँ। जिसको भी सिस्टर का लाइव वीडियो, का लिखा है? कौन? नंद कुमार अपन मैसेज डिलीट करे हो ना? का लिखे रही भाई ये? पता नहीं। जिसको भी सिस्टर का वीडियो रोज देखना है, वो अपने मोबाइल में मुस्कान निषाद यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो जल्दी से। का बोली मम्मी? दुलेश्वर का लिखा तो आप मन के मम्मी जान लो, अरे, मोला बोलत हो जो थोड़ा बहुत बचा के रखो अपन बीवी के लिए, जो बाद में ही ना ओला बोलू कुछ शब्द। का बोला? विकास पटेल, हेलो। का बोलत हे? जान कहात हे। हम अपन दाई ददा के जान हन। कैसे हो? तुहर जान बनबो, तुहर जान ला देल लगही। लोकल चेहरा। आज। नहीं पता। नंदू निषाद, जय राम। लुका ले तोर चेहरा ला भांची। ए दे लाडो, मामू का कहात हो, मामू? जाओ मामू गाना सुना। दुलेश्वर, आप मन ला ब्लॉक करना है का बता दो और कमेंट करो, गलत फिर मैं ब्लॉक करहा। ए दे, ए दे। लाडो भांची संगवारी मन ला नमस्ते बोल दे, नमस्ते बोल दे तो लाडो। नमस्ते बोल लाडो, जल्दी बोल मामू लोग को, जल्दी बोल नमस्ते दादू, जल्दी बोल, चल बोल नमस्ते करके, पहले नमस्ते बोल। नहीं बोले हो अभी ना। नमस्ते बोल। नहीं बोला। पंकज, हेलो। बालचंद धीवर भाई, हेलो बस बोला तो आप मन आगे और कुछ बोलो नहीं बोलो। आवाज नहीं पहुंची। भिलाई नगर के हरो। हाँ, भिलाई के हरो, हाँ। भिलाई नगर अलग हे। भिलाई के हरो केहे हों, भिलाई नगर के नहीं केहे हों। भिलाई नगर अलग हे, भिलाई 3 अलग अजय केवट निकल जा, अजय निकलिस होही शायद लाइव से जल्दी से। ओ का यार। मैं हैदराबाद से हूँ काशिवा। वेलकम भाई, कहाँ के हस? मैं भिलाई के हरों। सो क्यूट दीदी का। Thank you Pankaj. खाना वाना खा डारे दीदी? नहीं खाओ जतिन भाई। हाँ दीदी बताओ। जय राम देवेंद्र पटेल। जय श्री राम तुलसी धूप। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। बोल दे नहीं। तोर जान ला मैं बता दूंगी साले। ओ माँ। 25 तारीख को घटा रानी जाने वाला हो दीदी कहात हे तीशा यादव। अपन जात हो हमन? हमन अभी डेट कंफर्म नहीं। अभी हमन पता नहीं कब जाबो, अभी कुछ झन, कई झन और आने वाले, ओकर वेट करत हन, कोनो ही पता नहीं। धर्मेंद्र राज, हाँ भाई, जो गलत कमेंट करी तुरंत ब्लॉक करूँ, लेकिन इंसान ला बोलथे ना, तीन चांस दे। कई झन ऐसे रथे भाई, जो गलत कमेंट करी ना, बाद में दीदी बोल के ना सॉरी बोलथे भी, तो ऐसे सोच के हमन रुके रहथन, लेकिन तीन बार से ज़्यादा होथे ना, तब ब्लॉक कर देथन। विनोद भाई हेलो, सुनील हेलो, भूपेंद्र हेलो। वीडियो बनाना, काकर वीडियो बनाऊँ शिवम भाई बताओ। लाडो हेलो, कैसे कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हैं इधर। दीदी आप मन के भाई बहन हो? के भाई बहन हो? ये ब्लॉग में बताऊँ आप मन ला, और ब्लॉग में आप मन कमेंट करू तो अब ब्लॉग ला शेयर करेगा। क्या हुआ? बहुत हरामी पका है, पका दे दिमाग में। हटा हाथ, हटा, हटा। जान हाथ हटा। मैं लड़की हूँ, हमर भाई के नाम खुले है या यूट्यूब पर का, शिवम कुमार। अच्छा। दीदी तोला कोरबा घूमे ल बुलात हे वो। हाँ, बिल्कुल भाई, आबो, आबो। मैं भिलाई। हमारे तरफ ना बहुत मैं भिलाई के हरों कहा बोलते हैं, कहाथे तीन ठक भिलाई है, भिलाई नगर, भिलाई 3, भिलाई पावर हाउस, ऐसे कहाथे। अब मैं वो भिलाई 3, भिलाई हरे में वो तीन फिन वाले नोहे, पावर हाउस वाले ढान के माथे। अब वो नहीं बताऊँ कौन से थे ना। हेलो दीदी, पहचाने मुझे? हाँ, पूजा शर्मा पहचान गए हो, मैं फॉलो कर दी हूँ दीदी कहा था। और ठीक, thank you. आपको सोच को सलाम करता हूँ कहा था। आओ धर्मेंद्र राज, thank you भैया। हेलो, इंस्टाग्राम चैनल नेम, इंस्टाग्राम के चैनल नेम यूट्यूब में डालिए, आप मन देखिए। दीदी आपका मुस्कान बहुत अच्छा लगता है। हाँ जी, दुकान। ए लाडो, लाडो अभी नहीं आए। काजल पाउडर लगा। नंद कुमार नहीं आए अभी लाडो हा, काबर काजल पाउडर लगाथे और अपन पेट पूजा कराथे वहाँ। सोहन वर्मा हेलो। और बता दीदी, खाना खा रहे हो? हमार खाना के बजे पता नहीं। इंस्टाग्राम के चैनल नेम सुधीर भाई यूट्यूब में डले हे, आप मन देख लू। तो सोहन, हाँ, सोहन वर्मा, हाय जोजो कहाथे। ते का हरस रे? ते का हरस रे? बताओ। दिमाग वाला हो के दूसरा जोजो करत हस। दिमाग वाले दीदी, ओती पानी गिरत हे का? पानी नहीं गिरत हे आज। भांजी लाइव में पैर छू। नंद कुमार बोलत, भांजी लाइव में दिखला, पैर छू के प्रणाम करूँ कहाथे। पाउडर लगात हन। पाउडर लगात हन दिखलाही, थोड़ा मेकअप करन दे। ना, ना, ना। हाँ। भिलाई में घूमने लायक जगह है बहन, फेमस? फेमस जगह बहुत सारा है। बहुत सारा है। सोहन भाई तो दिमाग वाले हस, बता ना कहाँ भाग गए, जवाब मिलिस त। दीदी, आप रोज लाइव आते हो क्या? टाइम क्या रहता है? 10:30 बजे लाइव आता हूँ सुबह और शाम को 7 बजे के बाद। भिलाई हरेली पोला तिहार के रैली देखी, मस्त निकलथे, जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त। बगल में कहाँ मेरे पास में, बगल में। मैम, दिन में लाडो लाडो के याद मत दिलाओ, उससे बहुत याद आ चुका है। का लिखे समझ आथे, कंफ्यूज। धर्मेंद्र भाई, का लिखे आप मन के बहिनी समझ नहीं आथे। उसकी, उसकी का, उसकी, उसकी। याद आथे लाडो। का साग खाए हस नोनी? अरविंद भाई, साग हा का बने, का बड़ी हरे दीदी हो? मुनगा, गोभी, आलू अउ का बड़ी नहीं जानो। रखिया। रखिया बड़ी हे कहाथे। कौन से गांव से बोलत हव दीदी? भिलाई से हूँ, दुर्ग जिला। नोनी हेलो, खाना खा लिए फिर? ये दे, सुधीर कुमार खाना खा लिए बे कहाथे। हट तो बे दिखात हम। तो दाई बहिनी बे करत रहिथे। पैर छूने के लिए इतना पैर छूने के लिए इतना फ्रेश होना पड़ता है। आ लाडो, हाँ, जल्दी आ। अरे, ये तो मामू लोग बुला रहे हैं। यहाँ पे लेके आ, यहाँ पे लेके आ, यहाँ पे लेके आ। ये ले पकड़, चल मामू के पास जा। हेलो बोल दे मामू को। आवत हे, थोड़ा सा ठीक ठाक होना। तो अच्छा, बता दे। ए, देला दिखला दे। संगवारी हो, कभी संगवारी हो। नहीं कहाथे। वो संगवारी हो, कभी संगवारी हो। वो दे ये। काले तोर चेहरा ला। सीधा रख, हंस के बता दे। हाय मामू। राधे राधे बोलो, चलो राधे राधे बोलो दोनों जन। राधे राधे बोलो, जल्दी। दादा का नौटंकी। जल्दी बोल, जल्दी बोल। जल्दी बोल, फिर मोमोज खिलाएंगे इन लोग, मोमोज। राधे राधे करो, चलो दोनों हाथ से। दादू ला दिखा, दादू नो हे, नोनी हरे हे, नोनी हरे ना। का नाम है? लाडो नाम है ना? क्या नाम है आपका? बता दो, बता दो क्या नाम है। देख, आपके पापा देख रहे हैं, ऐसे ही करोगे तो लाडो के पापा है उसमें। पापा देख रहे हैं आपके, वो दे राजवीर, राजवीर निषाद देखा थे। राजवीर निषाद, एकर पापा के नाम से। राजकुमार ला देखना, कमेंट ला देखना। पूरा, पूरा छत्तीसगढ़िया। वो कमेंट कहाथे लाडो हा। सिविक सेंटर वाला भिलाई। सिविक सेंटर वाला भिलाई कहाथे। आप कहाँ से हो ना? मैं भिलाई से हूँ सुधीर। यही बोलत रहिस। खाना खा ले बे किस, कैसे किस ना? बे बोलिस। का बोला था सुधीर ते? मैं कथा के का जवाब देना? मैत्री गार्डन कितना दूर है भाई रितेश? नहीं बता सको, लेकिन 10 मिनट के रास्ते में। आपका क्या नाम है लाडो? पढ़ाई नहीं करस का? हमें सुबह शाम लाइव आथस। ते पढ़ाई नहीं करस का कहाथे? आयरन मैन हा। कभू कभू आथस का ते लाइव देखे ला? रोज देखबे त जानबे पढ़ाई करथे कि नहीं करे के। सरनेम दीदी निषाद हरों। तितली रानी है। किसका तितली है रे? उसके तेरा नाम क्या बोला? उसके तेरा नाम क्या बोला? इधर बात करो ना आप, इधर बात करो, आओ। तितली रानी, किसका तितली है बेटी? मंगला देवी मंदिर घूमने जाबो संजना दीदी कहाथे। हाँ, रितेश भाई, एवं भाई, आबो हमन। हाँ। कोरबा तरफ से हमर तरफ बहुत झन आए हे रितेश भाई, ओम भाई। स्कूल नहीं जाता दीदी? जाथों स्कूल ह। पढ़ डरे हूँ, फिर से एडमिशन कराहूँ कहाथे, काबर ना गलत गलत कर डरे। तब मोर प्रूफ के लिए फिर से जाए लगी स्कूल। प्रूफ दिखलाना है ना फिर से, तो ओकर लिए निषाद मतलब ढीमर, ढीमर दूसरा होथे। ढीमर अलग होथे, निषाद अलग होथे भाई, पहले एक जैसे रही, सब अलग हो गए। फिल्मों में कौन कौन काम करते हो? कुछ फिल्म में काम नहीं करे, ना एल्बम में काम ना करे, ना फिल्म में। ना सॉन्ग में, ना कुछ भी, कुछ भी वो करे एक्चुअली बायोडाटा कुछ पता नहीं हमारा। तो लाइव में मैं पहली बार आए हूँ आयरन मैन, thank you. तो सुबह शाम लाइव आता करके बोला था, पता है? यही आयरन मैन है। ले, जतका टाइम आथन त लाइव में पहली बार आए, जतका बार आबो ततका बार देख दो। सोहन वर्मा, ये क्या करथस? मैं का करथों? ते लाइव में बने रहा, तब पता चल। नहीं, नहीं। हेलो, आप कहाँ से हो? कृष्णा भाई, मैं भिलाई से हूँ। पूरा नाम के धज्जा उड़ात हो। ओ, कुछ नहीं, पर नहीं कर बेटी, नानी मम्मा का है। राधे राधे बोल, बोला तब बोलना नहीं होती। बोल दे राधे राधे बेटी। श्री लाडो, श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमः। नानी मम्मा का है वो। क्या आते? का हुआ? वो दे मामू लोग देख रहे हैं। चलो शिप्रा को देख के आएंगे हम लोग, क्या कर रही है। सोई है वो। अभी बोल। कृष्णा, हेलो भाई। शाम सुबह लाइव। हाँ, सुबह शाम दो टाइम लाइव हूँ मैं यहाँ। ठीक, आर्यन मैन भाई। काम बुता करथस कि नहीं? ते करे आथस का भाई? काम राकेश कुमार, ते काम करे आथस हमर घर? काम ला देखाबो हमन तो, लेकिन करा काम के। क्या कॉमेडी चल रहा है क्या? ते बने रहा भाई सोहन वर्मा, तब पता चली। बहुत अच्छी छत्तीसगढ़ी का था। Thank you. आपका गला बहुत अच्छा। तो गला था बाबू। जतिन। जतिन। का बोलत हस ते हा? एक झन और जतिन रिहिस भाई, वो अच्छा रिहिस, ते कैसे हस देख। शिव सेंटर से चौपाटी घूमे बर जाथव का? कौन सा चौपाटी? स्टेशन मोड़ वाला? कल एक झन सिविक सेंटर से जुड़े रहिस, पता है, लाइव में। सिविक सेंटर के बोलिस हे? ये दे, सीजी राइडर। हेलो ममा दाई का, हेलो काका। जतिन भाई, सॉरी बोल, ऐसा लाइव से निकल, या तो ब्लॉक कर। राज यादव, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आजमगढ़, बिहार। चैनल ही thank मेरा कमेंट के नाम के। पढ़ने के लिए कहा थे, आओ। बिहार का राज यादव। अरे, राकेश साहू यूट्यूब चैनल ही है, सिस्टर का काम। नाम, नाम समझिए। राम राम रामेश्वर भाई। ए, मोर ट्राइपॉड ला हिलात हे, पता है कैसे कैसे हरकत करत हे। इधर आओ, इधर आओ, मम्मा के पास आओ। आओ, मम्मा के पास आओ। ये बाबू का दिखाओ ना, बाबू कैमरा के पीछे में, बाबू देखो, एकर असली रूप। मोबाइल ला लान के दे तो संगवारी हो, धर ना मम्मी कहा। अउ पूरा पलंग ला फैला दे हे। संगवारी हो बोल। संगवारी हो बोल दे। संगवारी मन देखा थी। संगवारी हो बोल दे। संगवारी हो। राधे राधे कर दे बेटी। पूरा पलंग ला फैला दे संगवारी हो दे। राजा। कहाँ रे है तो, कहाँ रे बेटी है? इतनी बता दे। वो ब्लाउज है का लगी? हिमांशी रोवा। खाना हो गया? नहीं हुए खाना। इधर भाई बाय। सॉरी दीदी, गलती हो गया। ओके। छत्तीसगढ़ में शूटिंग चल रहा है, हम भी छत्तीसगढ़ में शूटिंग चल रहा है। छत्तीसगढ़ में कहाँ पे शूटिंग? कौन सा चीज के शूटिंग चलत हे? ओहो, दीदी के चेहरा ला दिखाना। दीदी के चेहरा नहीं दिखा, सब भौजी बोलते तो नहीं दिखा। सॉरी दीदी, गलती हो गया कहा था। और जतिन भाई। हाँ। का बोलत हे राकेश साहू? राकेश साहू कौन से भाषा में लिखा तो छत्तीसगढ़ से हो आप मन? यदराम भाई, हेलो, कितना दिन बाद आ? मोबाइल है, मोबाइल में लाइव आता है, लैपटॉप में कहा था। मोबाइल से लाइव आता और एक ठो मोबाइल से देखो, जो है ये। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लाइक सब्सक्राइब करो जतिन भाई। हाँ ठीक है, समझ। संजना दीदी मोर करा भी परेशान। लाडो बुलाथे, वो दे मामू, हाँ, वो मामू बुलाथे, कर हरकत ला देखो, ये देखो, लुका ले तोर, बोल दे। लुका ले, लुका ले। ए देखो, वैसने फेंकिया उतान कूदी वो कर ले। हाँ। नहीं देवन, हमन ऊपर में बैठे ना, हमन नहीं देवन। सॉरी बोलो पहले कान पकड़ के। कान पकड़ के सॉरी बोलो, फिर देंगे। पहले सॉरी बोलो। देख ना कैसे कैसे गुस्सा देखो, ओकर गुस्सा देखो, ओकर गुस्सा देखो। ई दादा, एकर गुस्सा देखो। खाना हो गया यंद्रा भाई? नहीं होए। पंडरिया अमरकंटक में चल रहा है शूटिंग हमारा, कहा थे। अच्छा, हाँ। अमरकंटक के गे हे भाई? मैं नहीं गए हूँ अमरकंटक। अयन ते कोन हस? तोला पहली बार देखत हूँ। अयन कहाँ है? यूट्यूब में देख। अयन। सीजी के कोई स्टार हस का? पता नहीं। मैं कोई स्टार नहीं हूँ। ये दे। का बोलथे? काय सक्यू भाई ऑफिशियल, का बोलत हस ते हा? अरे यार, म्यूट हो गिस ना, दब गिस हे। आवाज नहीं आ रहा, आज म्यूट हो गे रिहिस भाई, दब गे रिहिस ओकरे चक्कर में, लाडो के चक्कर में। वाह दीदी, क्या बात है, का बात है भाई, बता। सुभाष कुमार, का होइस, का बात होगे, कहा था अपना? चलो कहा। दुपट्टा दे, ठीक, ठीक, दे दे, साड़ी दे रही है, साड़ी दे रही है तेरे को, छोड़ इसको। सिस्टर, वॉइस नहीं आ रही। ये दे साड़ी, ये दे साड़ी। अभी देखिए, वॉइस नहीं आती। कहाँ है? कौन है, कहाँ है भाई? चल भाई, के सिबरा कर ले, आओ, चला। मार दी तो मारे कारण सुना। चल भाई के दादा। मम्मा, मेरा मोबाइल चार्जिंग लगा दे। सुधीर कुमार, ओके। कहाँ से? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। जल्दी पी ले, जल्दी पी ले ना, पी ना। कहाँ से हो, पूछ रहा है। मैं भिलाई से हूँ। बच्चे का क्या नाम है दीदी? बता, क्या नाम है लाडो? क्या नाम है आपको, बता दे। What is your name? What is your name? पिछले दांत दिखावन। अवंतिका निषाद। बोल, what is your name? Avantika Nishad. क्या नाम है आपका? कहाँ रहते हो, बता दे। जोर से बोल, कहाँ रहते हो? आपका क्या नाम है? और आपका नाम बताओ, आपका क्या नाम है? What is your name? बोलो। अवंतिका किसका नाम है? हेमू भाई, हेलो। अवंतिका नाम है ओकर लाडो के। सीजी भिलाई का, हाँ। अवंतिका, अवनी, योगेश। लाडो। लोकेशन का, लोकेशन भेजत हूँ। प्रिया, हेलो। मैं काम ज्वाइन कर लिया हूँ सिस्टर, देखा लिए टाइम नहीं मिल। वहाँ माँ, ओम हा काम ज्वाइन कर ले। नहीं पता कुछ काम करत हे, दिन काटे बर तो चाहिए रही। What is your name भांजी? बताओ, आपका नाम क्या है? घूमेला कहा था। आपका नाम क्या है? जोर से बोलो, आपका नाम क्या है? क्या नाम है? आपका क्या नाम है? आपका क्या नाम है? आपका क्या नाम है? जोर से बोल, जल्दी बोलो, क्या नाम है? जल्दी बता दे, क्या नाम है आपका? अवंतिका नाम है ओकर और मोर नाम मुस्कान। ओ दे, ए, ओ दे, रितेश मामू का बोलत हे? नाम बताओ अपना। नाम बताओ अपना, चलो। हेलो, मैं भी भिलाई से हूँ। का भिलाई में कहाँ से हो? शमीरा, बताओ अपन कहाँ से? जी, मैं भिलाई से हूँ। जाना तो कर है, बोल रहे तो पापा तो अच्छा नाम है, खुद ही लाडो बोल रही है। लाडो ला ऐसी बोलता, लेकिन अवंतिका नाम ना है। बोलते। अवंतिका नाम है, लेकिन अउ पुनिया बोलथे। अवंतिका बोलेंगे यार। संतोष नेताम, हेलो, राम राम भाई। मैं आपको देखी हूँ। शमीरा, कहाँ से हो भिलाई में, अपन बताओ। हाय, हम लोग आ रहे हैं शिप्रा के घर से। आप कभी आए हैं या सुरजापुर जिला, अंबिकापुर साइड? अंबिकापुर नहीं, अंबिकापुर गे हों और वहाँ नहीं। अंबिकापुर मतलब पार करके हमन गे हन ना मम्मी, वही ढाले, वो लास्ट बॉर्डर है हमर यहाँ से, मतलब घूमे ल गे रहेन टूर में। तो कहाँ से? मैं भिलाई से हूँ। लेवन भाई, हेलो। एमपी से देखत हूँ का मैं? हाँ, एमपी से, welcome है। रायपुर से हो का? मैं भिलाई से हूँ। शफीक भाई, आप मन ही शायद कुछ गलत कमेंट करे रहे। ए, ओम भाई, लाडो हा चल दिसे। मैं कहूँ का हूँ कहा से। अच्छा। मैं तेलीबांधा से। कहाँ पड़थे? रायपुर में शायद ना। एसएल भाई, thank you. Nagpur जानते हो? नागपुर जानथो, गे नहीं हों एको घाव, मौका ही नहीं मिलिस हे। अभी जाए के मौका रहिस हे, लेकिन अब नहीं जाना, अब अगले साल मौका मिले तो जाएंगे। हो गया खाना पीना दी? नहीं होए भाई खाना पीना। लक्ष्मी नारायण, का करत हस दीदी? कुछ नहीं, ये मोबाइल सब देखूँ, बहुत हो गया अपन मोबाइल से। खाना हो गया? खाना नहीं होए। ओम भाई, नहीं गे घूमे उमे ल उठा। मैं यहाँ बाहर घूमे गे हों ना, तो हरिद्वार, इलाहाबाद और बहुत सारा गे हों, वृंदावन भी गे हों। तोला तो सिंगर बनना चाहिए का, वॉइस अच्छा आथे कहा था। तेलीबांधा रायपुर में होथे, हाँ। हमन जाथन ना रायपुर, तो महादेव घाट ला पार करके जाथन। फ्री फायर खेलथस का वो? नहीं खेल भाई नितेश, मैं रायपुर में रहता हूँ। शफीक, हाँ भाई, बाबू को दिखा ना दी। बाबू ह चल दिस बाहर में और यहाँ पास नहीं हो अभी, सामने वाले घर गिस हो। हेलो दीदी, गुड मॉर्निंग शुभम। गाड़ी चलाता हूँ, ड्राइवर का। हाँ। कैसे लगिस लाडो की बात ह सुन के आप मन? अंबिकापुर कोकटखोरा से ही होके जाते हैं। ओम भाई, मैं मोला जानथो आप मन कि मोला गाड़ी सूट नहीं करे, तो मैं सोए सोए जाती हूँ गाड़ी में अगर जाती हूँ तो, वरना तबीयत खराब हो जाथे, उल्टी हो जाथे, तो मैं ध्यान नहीं दूँ। और मैं गे हूँ तब भी, मतलब जब अंबिकापुर पहुँचने वाला रहे तब बोलिस अंबिकापुर है ऐसा करके, लेकिन जो आप मन नाम बताथो वो नाम ला मैं सुनेच नहीं रहे हूँ, अभी सुने हूँ और देखे हूँ। और जब पार कर लेना कई किलोमीटर तब पता चलिस कि पार हो गया ऐसा करके, मतलब मैं सो गई हूँ। आरएस गेमिंग, हेलो भाई। गुड नाइट, सोथन हमन। ले भाई सो, ठीक है। तो आप भिलाई से हो क्या? हाँ, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला ले। दीपिका साहू, हेलो। आना दी घूमने बर रायपुर, रायपुर, रायपुर घूमे ला। हाँ, गाड़ी नहीं रहे पता है, और आज भी गाड़ी नहीं, आज हमला कहीं बाहर जाना रहिस, मतलब कुछ खरीदे बर, लेकिन आज जा नहीं पाए फिर भी आज। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो ना, अपन लाइक सब्सक्राइब नहीं करो। सीजी वाले भैया। सीजी वाले टुरिया ला दीदी कहे में गुस्साथे सुने हव, सही है का? का सुने हस भाई, दीदी कहे में गुस्साथे, ए का होथे गुस्साथे? दीपिका साहू, आप मन लड़की हो कि लड़का हो? और नंबर तो कोई नहीं मिल सके। आपके यहाँ और कौन है? मोर यहाँ मोर मम्मी पापा और हे बाकी झन, लेकिन अभी फिलहाल यहाँ तीन झन रहथन। और अभी दीदी आ हे तीजा के लिए, तीजा राखी के लिए, दीदी और लाडवा। अनुज, हेलो दीदी, बने बने। हेलो, बने बने हन हमन, अपन बताओ। हाँ। मैं आ हूँ दीदी, फिर साथ में रायपुर। हाँ दीदी, रायपुर। आज मोला वीडियो शूट करना है, पता है, मैं सुबह से नहा धो के बैठे हूँ, लेकिन लाइव ऑफ होही ना तब शूट करूँ करके इंतजार कर रहा हूँ। और लाइव ऑफ होही ना तो खाना पीना खा के ना वीडियो शूट करना है। ब्लॉग शूट नहीं करो, आप मन ब्लॉग नहीं देखत हो। मैं भाई नहीं हूँ दो। लक्ष्मी नारायण, अच्छा, आप मन लड़की हो। सब ना अपन पापा, भाई, ऐसे मतलब ना ओकर मन के मोबाइल ला यूज करथे। फर्स्ट मोबाइल ना ओकरे मन के रहथे, पता है। दीपिका साहू, तोर नंबर के ऐसी की तैसी कहा। नंबर नहीं मिले दीपिका साहू, ठीक। राजेंद्र, आप कहाँ से हो सिस्टर? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। जय श्री महाकाल, अवनिया सिंह। बस ना, आप तो लड़का ढूंढ रहे थे ना। मोहन निषाद, यहाँ लाइव में अपन वीडियो के लिए आ हूँ मैं, लड़का ढूंढे के लिए नहीं आ हूँ। मोर शादी हो गई दी कहा। अच्छा हूँ। ओम बाय सिस्टर कहा। कहाँ जात हस भाई? ओम, कहाँ जात हो आप मन? अउ कहीं काम करथस का तेहा? मैं बहुत काम करथों। आप मन बतात ना, अभी नहाए नहीं, बहुत झन अभी तक सो के नहीं उठे होही, कई झन सोए सोए मोबाइल चलात होही। और हमर घर सुबह जल्दी उठ जाथन 6 बजे से पहले, और अभी तो देर हो जात हो ना, 5 बजे उठ जात रहे, और अब देर होत ना तो 6 बजे तक उठथन, 6, 6:30, 7 बजे तक कभी ऐसे आराम से उठथन। जिस दिन पापा नहीं रहा ना, हाँ पता है पापा अभी नहीं है, आज नहीं आए, एक दो दिन छुट्टी में हो, कहीं बाहर गए ऐसे रहते ना, तो आराम से उठथन 7, 7:30 तक, वरना फिर अपन मर्जी से उठथन। और उठथन फिर नल खुले रहथे 7 बजे, फिर पानी वानी भरथन, आधा घंटा चलथे, फिर नहाथन धोथन, सब काम ल करथन, फिर नाश्ता बनाथन, हो गया हमर काम खत्म। ज़्यादा बड़े थोड़ी ना घर ही, कम टाइम में हो जाथे। यो यो हनी सिंह के गाना बता, गाना गा के बताओ। नहीं बताओ भाई, मैं ब्लॉगिंग चैनल है, ब्लॉगिंग चैनल है, ब्लॉगिंग के बारे में पूछो आप मन हा, गाना वाना नहीं गाऊंगी। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। दुनिया का काम है दीदी बहुत कुछ बोलना, आप अपने माइंड से काम किया करो, फालतू आदमी के मैसेज मत पढ़ा करो। हाँ अमनिया सिंह, thank you. सब काम गए मोर घर के मन। दी तो लाइव वीडियो देखत हव। पंछी यादव, हेलो। चल ठीक है दीदी, अच्छा लगिस तोर से बात करके। कृष्णा डीजे, thank you भाई, लाइक सब्सक्राइब कर दू। कौन गांव के बताओ। सिस्टर, मैं मॉल में काम करत हूँ। भाई, मॉल में काम करत हूँ, कुछ अच्छा से भेज दू हमर ले। खुशबू रॉय, हेलो। चल जा टूरी, तोर लाइव नहीं देखव, जात हूँ। त तोला बुलाएच कोन रहिस भाई, ते आ रहे, हमन तोर पास नहीं गए रहे। डीजे सॉन्ग कलेक्शन, ते आ रहे हमन तोर पास, हमन नहीं आए हन तोर पास। गाना गाए में कॉपीराइट आ जही का दीदी, का डराथस रहा? आर्यन भाई, कॉपीराइट वाले बात नहीं है। लेकिन मैं ब्लॉगिंग चैनल हरे तो मैं गाना कैसे गा सकत हूँ? वो तो ना मोर एक बार लाइव वीडियो में और बहुत सारा कमेंट आइस ना, तब मैं ना ब्लॉग में ना थोड़ा सा दो तीन शब्द ना गाना गा के सुनाए रहूँ, वरना मैं गाना नहीं गाऊँ। अपन मर्जी से कोई भी घर में काम कर देथे तो गा लेथन, तो गा लेथन, लेकिन ऐसे वीडियो में नहीं गाऊँ। जय श्री राम सगा का महेश, जय श्री राम भाई। थोड़ा सा ब्लैक में से ब्रेक प्लीज। माँ को मेरे तरफ से प्रणाम बोल देना दीदी, कहाथे। हाँ, माँ मंदिर गिस हे। या फिर भाई आप मन शायद लाइव में आए रहो तो आप मन शायरी लिख के भेजत रहो, और कई बार लाइव में आ चुके हो आप मन, तो आप मन ला पता होही। खुशबू राय, श्री शिवाय नमस्तुभ्यम। स्वागत है आप मन के। रवि कश्यप, हेलो। मोहन निषाद, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो भाई, बताओ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। सोनू यादव डीजे, जय श्री राम दीदी कहा, जय श्री राम भाई। भक्ति आर के, हर हर महादेव भाई, स्वागत है। वीरेंद्र कुमार नाग, राम राम दीदी, राम राम भाई। रवि कश्यप, सब ठीक? हाँ, सब ठीक है भाई, आप मन कैसे हो बताओ? आप मन कैसे हो? खाना पीना खाए हो, नहीं खाए हो? नाश्ता हो गया दीदी आपका? अरे, नाश्ता, हाँ, खा हो, इडली खा, डोसा खाने वाला रहे हैं। पर आज पापा नहीं है ना, तो पापा के लिए नाश्ता नहीं बनाने वाला रहे हैं, तो हमन बाहर से कुछ खाने वाला रहे हैं, तो डोसा खाए के मन रहिस हे, लेकिन डोसा नहीं मिलिस हे ना, तो इडली खाए हैं। हमन ठीक हन दीदी कहाथे, आओ। का लिखत हो भक्ति आर के? आओ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, लेकिन डोसा खाए के मारे डोसा नहीं खा सकें। और स्कूटी भी नहीं है ना, गाड़ी वाड़ी कुछ नहीं है। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। 70 झन देखत हो, 70 झन में से के झन लाइक करो, पता नहीं, छः या सात झन। आप अपना घर दिखाओ ना दीदी। अवन्या सिंह, आप मन पता है लाइव में बोलथो, लेकिन ब्लॉग में कमेंट नहीं आए ना। ब्लॉग में कमेंट आही या तो ब्लॉग ला शेयर करूँ, तभी मैं दिखा पाऊँ। और मैं अभी अपन घर के होम टूर नहीं कराऊँ, काबर कि मोर वीडियो में व्यू बिल्कुल नहीं जाथे, तो फालतू होम टूर कराऊँ और व्यू नहीं जाही तो दिक्कत हो जाही। ओकर से अच्छा मैं ना 5000 या तो 10 के होही तब मैं कराऊँ। कौन गांव के हो जी? पीके भाई, मैं ह भिलाई के हरौं, दुर्ग जिला के। मोला बने लगथे तोर गोठ ह कहाथे। हाँ भाई, वो अकेले अकेले नाश्ता कर ले है। हम नाश्ता पता है, कभी कभार ना दीदी और मैं बस कर लेथन, और फिर आज मम्मी भी रहिस, मम्मी भी, फिर मैं, फिर दीदी, लाडो, चारों कोई हमन बैठ के नाश्ता करेन। आप मन भी आहू ना तो फिर खाबो। दीपक भाई, हेलो। आप भी कर दो। धन्नू साहू, हेलो भाई, लाइक सब्सक्राइब करो अपन। लाइक सब्सक्राइब करो। ठीक है गा, शाम के लाइव मा ज्वाइन करबो। अच्छा लगथे तुम्हारा लाइव आके। हाँ आर्यन भाई, thank you. स्वागत है, शाम को आप मन आहू, ठीक। हीरा यादव, हाय बहिनी कहाथे, भाई आप मन अभी आ जाओ। लाइव आपका टाइमिंग होता। दीपक भाई, हेलो, बताओ कहाँ से हो आप मन? लाइक सब्सक्राइब करो और बाकी झन। दीपक भाई, बाय बाय, काबर कहाथो? जात हो? कौन सा रे? हेलो भाई, बर्तन ला बहुत बजा रहा है। माँ ह मंदिर जात हे ना, तो थाली वाली, बाल्टी वाल्टी जितना भी है ना, ओला धोत हे। नाश्ता हो गया क्या? नाश्ता हो गिस। शंकर भाई, हेलो। कुछ काम कर, कुछ काम नहीं चलत भाई पीके, लेकिन ना मम्मी है ना मंदिर जाथे ना तो थाली और बाल्टी वाल्टी सब ला मांजत हे, लोटा वोटा ला। राधे राधे ज्वाला। भूपेश, हेलो। अब मोला गुजराती बोलत हो, ओकर मतलब समझ नहीं आते, लेकिन पढ़े ला आथे हमन। मोला समझ नहीं आते, ओकर मतलब बताओ अपन का। मोनू भाई, हमन ठीक हन, अपन बताओ। शंकर, का करत ह? कछु नहीं, बैठे हन। दीदी, आज ब्लॉग नहीं आया भाई चंद्र प्रकाश। मैं कल ही बोले रहूँ कि ब्लॉग वीडियो अभी नहीं डालो, काबर ब्लॉग वीडियो में व्यू नहीं जाते और कमेंट भी नहीं आते, तो ओकर वजह से नहीं डालो। तो भूपेश, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हो। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। क्या हाल है मैडम? मोनू भाई, हमन ठीक हन, आप मन कैसे हो? महेश भाई, हेलो। शेखर, हेलो भाई, क्या कर रहे हो? ऐसा बोल रहा हूँ। कुछ नहीं भाई, बैठे हन हमन, बैठे हूँ, लाइव चलत हे और देखत भी हूँ लाइव। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो ना। एक बात बोली थी आपसे जी, कहा मोनू भाई बता। साहिल भाई, बहिनी लिखो वरना आप मन ब्लॉक हो जाओ। लोकेश्वर साहू, गुड मॉर्निंग दीदी का। गुड मॉर्निंग भाई। टन एहन कहा था, बढ़िया। बिहार में शादी करा दो ना भाई, बिहार यहाँ से बहुत दूर है, जहाँ हमन एक दिन में नहीं पहुँच सकन, आधा दिन भी नहीं, आधा दिन ना एक दिन। मयंक भाई हेलो, पंकज भाई हेलो, कहाँ ले हस बहिनी? देवकी, मेहा भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ? साहिल, आप मन लाइव में नहीं रहना है का भाई? बहिनी बोले हो, समझ नहीं है सब मन ला। अभी क्या करती हो शंकर भाई? अभी तो घर में रहता हूँ और सिलाई करना है, और सिलाई भी होवत हे, दिन में सिलाई करथन, लेकिन आज मैं सिलाई नहीं करूँ, आज मोला वीडियो बनाना है रील्स, तो रील्स बनाहूँ खाना ना खा के, और घर के काम बुता करता हूँ अभी तो। का सब्जी है दीदी? बड़ी, आलू, मुनगा, गोभी मिक्स वाले। मोनू, कोई गरीब घर की लड़की हो तो चले। भाई, यहाँ शादी के प्रचार नहीं होते, आप मन ये सब मत बोलो। कौन गाँव में रहता है? इसमें भिलाई करो, धनेश्वर बंजारी। राजेंद्र, रिप्लाई करो सिस्टर, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। साहिल, आप मन बार बार मैसेज वही मत करो, बहिनी बोलो, तब आप मन के रिप्लाई मिलही। किस क्लास में हो? क्लास होगे, कॉलेज होगे, सब। दीपक, राम राम भाई। साहिल, आप मन ब्लॉक भाई, मैं बोल दूँ दो बार, तीन बार, तीन घाव में आप मन नहीं सुधरो तो ब्लॉक आप मन, ठीक? नाम बता दो। का सब्जी बना है मम्मी की? का सब्जी बना है मम्मी? हाँ, वही तो बताओ, गोभी, आलू, भाटा और मुनगा और बड़ी, वो का रखिए बड़ी है, का बड़ी है नहीं पता। भाटा बहुत कम डाले, काबर सर्दी हो जात ना भी खाए से। मैं रायपुर में रहता हूँ, कहा थी। रायपुर में कौन से पास भाई? मयंक, हेलो। मोनू भाई, यहाँ लड़की के प्रचार नहीं होते, कितना बार बोल चुके हो, आप मन ला समझ नहीं आते। मयंक भाई, हेलो, कैसे हो, काय करत हस? आशीष भाई, कछु नहीं करत हन, बैठे हन, आप मन के वेट करत रही। कुकरा खाथस कि नहीं ते वो? काबर नहीं खाबो? शकीर खान भाई, पंछी, हेलो भाई। विपाशा, हेलो दी, कैसे हस वो? मैं तो बढ़िया हूँ। मयंक भाई, बताओ अपन का करत हो? मोर रायपुर कहा थी। अच्छा, रायगढ़, पीके भाई, रायगढ़ से बहुत झन हे और रायगढ़ में चल दी। रायगढ़ में कहाँ पास रहिथो, बताओ अपन। जीतू, हेलो भाई, कहाँ के हस बहनी? मैं भाई, मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला के। मैं पेंड्रा से हूँ सिस्टर, राजेंद्र। अच्छा, कमलेश, हाँ दीदी बोलत हे भाई। अमन ठाकुर, छत्तीसगढ़ से हो, लाइव से निकलो आप मन। कोरदा के हो का? कोरदा कहाँ परथे, कौन सी जिला भाई? कहाँ के हस या दीदी कहात कमलेश भाई? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला, पीके चंद्रपुर। अच्छा हाँ, चंद्रपुर तो मैं जात हूँ भाई, मैं बता देना रायगढ़ में जात हूँ। रायगढ़ कौन सी जगह में हो, बताओ आप मन। हाँ दीदी, मोला राखी बांधबे, मैं रायगढ़। सी डीजे गुरु, रायगढ़ के हो आप मन? राखी के दिन तो निकल गे भाई, जब मिलहूँ तब राखी बांधबो। और पता नहीं अभी रायगढ़ हूँ कि नहीं आऊँ। नवरात्रि में चल बोलत हे चंद्रपुर, तो पता नहीं का होई। आज भिलाई के, हाँ, मैं भिलाई के हरों। अवन ठाकुर, आप मन ला समझ नहीं है से, आप मन ब्लॉक हो जा भाई, ठाकुर हो। अपन बहिनी ला बोलू ऐसे। भरदुआर आथस का दीदी? नहीं जानो भाई, कहाँ परथे। आज सिस्टर रोपा लगाएंगे पेंड्रा कहात हे। पेंड्रा भाई, मोर रोपा लगा नहीं आए। सुभाष भाई, मोर अभी पढ़ाई चालू हे और पढ़ाई अभी चालू रही, अब कंटिन्यू रही तो बता नहीं सकते। जय श्री राम संदीप भाई। कमलेश, शक्ति, शक्ति पार करके हम जाथन। हाँ, दुर्गा में, दुर्गा में लिखे हे, दुर्ग में मोर भैया रथे दीदी। दुर्ग में कहाँ पास रथे? कुछ दिन पहले मैं गे रहूँ चंद्रहासिनी मंदिर। हाँ, चंद्रहासिनी मंदिर। सिहावा आओ घूमे बर एको बार बहनों। सिहावा पता नहीं कब जाबो, पापा ला छुट्टी नहीं मिलत हे। जय श्री राम मनीष यादव। आप क्या काम करते हो? सिर्फ ब्लॉगर हो? भाई, मैं ब्लॉगर नहीं हूँ, मैं पढ़ाई भी करत हूँ और वीडियो भी बनात हूँ। इंस्टा, यूट्यूब दोनों के लिए वीडियो बनात हूँ और घर के काम करत हूँ, सिलाई करत हूँ और घर ला मैं संभालत हूँ। मोर मम्मी भी है, लेकिन मोर मम्मी भी संभालथे, लेकिन मोर ऊपर ज़्यादा रहथे। ते हा रिप्लाई नहीं करस सिस्टर। राजेंद्र भाई, रिप्लाई करत हूँ, सबके करूँ रिप्लाई। कतना पढ़थस? मोर पढ़ाई चालू है, अभी डीसीए करे हूँ, नर्सिंग के एग्जाम दिला रहे हूँ। गुड मॉर्निंग धर्मेश। राजेंद्र भाई, रिप्लाई करूँ, अपन बोलो। पूरा पढ़ाई करके रहिबे का दीदी? पढ़ाई पूरा नहीं करूँ, लेकिन इतना पढ़ूँ कि सामने वाला इंसान मन मोर सुना मत सके, बस अतना मतलब सोच है। मोर माँ के सोच है कि अतना पढ़बे कि तोला लोगन मन देख के ना तोर बोले मत कि इतना कम पढ़े हस, ऐसे करके सुना के मत चले जा। वो कम से कम ते ओला सुना सके, अतना पढ़। तो शादी होगे? नहीं होही। गुड मॉर्निंग जी। गिरधर, क्या कर रहे हो जी? कुछ नहीं भाई, बैठे हन। कितना पढ़ाई किए हो? पढ़ाई चालू है भाई पीके। आप मन ला पूछे हो रायगढ़ में, बताओ कौन सी जगह से हो? कितना भाई बहन हो दीदी? भाई, जब मोर 10K subscriber होही ना, तब ये वाले ब्लॉग डलही और लाइव में बता नहीं सकूँ मैं। हाँ, भिलाई में मैत्री गार्डन एको बार जाए हस? बस नहीं, मैं मैत्री गार्डन गे भी हूँ और वीडियो भी शूट करा, वीडियो भी डाले हूँ यूट्यूब में, देखो आप मन। क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हैं करण भाई। भिलाई में मोर मामा रहथे बहन। कौन से जगह में रहथे भाई? गुड मॉर्निंग दीदी, एक सीजी सॉन्ग सुनाओ ना, लुका ले तोर चेहरा ला, यही वाला गाना आपके आवाज में कहाथे। मनहरन भाई, यहाँ अभी ब्लॉगिंग के बात होथे भाई, गाना वाना तो नहीं सुना सकूँ। लाइव रह कर। लाइव रहकर कोई पढ़ाई करता है दीपक सिन्हा? भाई, आप मन ला ऐसे लगत होही, आप मन, रितेश भाई आगे फिर से, आप मन ला लगथे कि हमन कुछ नहीं करन। हमन सब टाइम ला निकाल के, टाइम बंधे हे अपन अपन हर चीज़ के। मोर टाइमिंग है 10 बजे तक, मोर नहा धो के हर चीज़ करके बैठ जाना है, आराम करना है आधा घंटा ना सुबह के। ओकर बाद ना 10:30 बजे लाइव आना, 10:30 से फिर लाइव ऑफ होही, खाना वाना खाऊँ, ओकर बाद वीडियो बनाना या तो थोड़ा सा आराम करूँ। फिर शाम के टाइमिंग घर के काम कर, झाड़ू पोछा जितना भी रहथे, त लइका है ना तो ज़्यादा लगथे, पता है, दिन में चार घाव पाँच घाव होथे। काबर कभी कभार ना वो मीठा चीज़ खाथे ना, चॉकलेट कहीं भी फेंक देथे, दीवार मन ला छू देथे ना, तो ओकर वजह से दिक्कत लगथे। फिर कपड़ा समेट, सब झाड़ू वाड़ू का जमा। भिलाई में तो मैं भी काम करे हूँ। भिलाई में कहाँ पास काम करे हो करण भाई? हेमू भाई, कहाँ चल दे रहे? अपना होम टूर करवाना सिस्टर। राजेंद्र भाई, ब्लॉग में आप मन कमेंट करो, ब्लॉग ला भी देखे करो, आप मन देखो नहीं। भाई, हम खाना खाने जा रहे हैं। शंकर भाई, हाँ ठीक है। रायगढ़ डिस्ट्रिक्ट में सरिया। सरिया रायगढ़ में कहाँ पास पड़थे रितेश भाई? सरिया रायगढ़ से देखत हे आप मन के, मतलब एक झन पीके भाई देखत हे रायगढ़ के। बहुत सुंदर लगत हे दीदी तोर से बात करके दीदी। हाँ भाई कमलेश, thank you. कहाँ से हो? टिकेश्वर में, हम भिलाई से हूँ। तोर शादी हो गई? मोर शादी होए नहीं होए, एला जान के का करूँ? शादी नहीं होए तो गलत कमेंट करूँ। हेमू, कैसे हो सिस्टर? ठीक हो भाई? कस्टमर आ जाथे बहन अचानक से। हाँ रितेश भाई। महेश, हेलो। मंथली में कितना कमा लेते हो? हितेश साहू, आप मन ब्लॉगर हो? मैं पेंड्रा से हूँ सिस्टर, आना घूमने कभी। हाँ, आबो। चंद्रपुर से आगे है बहन सरिया। अच्छा, हितेश साहू। हाँ हाँ मम्मा। और कुछ चिट्ठी लिखा, पी लेती हूँ पहले। रितेश साहू, यस कहाथे। मंथली में कितना कमा लेते हो भाई? मोर अभी पेमेंट नहीं आया, अभी जस्ट एक महीना भी नहीं हुए है मोर यूट्यूब चैनल मोनेटाइज हो। 15 से 20 दिन होए होही मात्र, 20 दिन भी नहीं पता, नहीं होए, 20 दिन नहीं होए। बहुत काम करते हो सिस्टर आप तो। हाँ भाई। आप कहाँ से हो सिस्टर? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। निखिल कुर्रे, हेलो भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो अपन। रितेश भाई, यामिनी बता, यामिनी से बात होइस कि नहीं होइस? एवीएन कम्युनिटी आ जाएंगे, don't worry कहा। रोपा लगाए आथे सिस्टर? रोज मंदिर जाकर बोलत हो मुस्कान। रोपा लगाए नहीं आए भाई। आप क्यों लाइव वीडियो बनाते हो भाई? आप मन के जवाब देना मोला सही नहीं लगत। आप कौन से क्लास में स्टडी करते हो? मोला पढ़े, मतलब 12वीं पढ़े 4 साल हो गया और मैं बायो लेके पढ़े हूँ। ओकर बाद नर्सिंग के एग्जाम दिलाए हूँ, लेकिन नर्सिंग के एग्जाम दिलाए हूँ तो उस टाइम शादी भी रहिस हे दीदी के, तो उस टाइम फिर मैं नर्सिंग के पढ़ाई ला छोड़े हूँ। ओकर बाद बीसीए के एग्जाम दिलाए हूँ, डीसीए में पास हुए हूँ। ओकर बाद अभी तो सिलाई तो मोर बहुत साल हो गए, 9वीं पढ़त रहूँ तब से मैं सिलाई करत हूँ। मुलाकात नहीं हुई बहन यामिनी से। अनीत यादव, हेलो। अभी कहाँ तक स्टडी हुई है? हितेश भाई, अभी बताहूँ मैं, हाँ, अभी डीसीए करे हूँ और एग्जाम, डीसीए करे ना 2022 में करे रहूँ, ओकर बाद एक साल गैप हो गिस वही शादी के चक्कर में, तो इस बार अब कंटिन्यू करूँ फिर से। बताओ ना दी, आप क्यों लाइव वीडियो बनाते हो? भाई, लाइव वीडियो बनाए के कारण ये है कि मोर यूट्यूब तो मैं यहाँ वीडियो बनाता हूँ और शॉर्ट वीडियो भी डालता हूँ, लेकिन पहले मैं लाइव भी आत रहूँ ना, तो लाइव आए के आदत हो गई और मोर सब्सक्राइबर मन से बात करे के आदत हो गई। और मोर सब्सक्राइबर मन भी कमेंट करथे लाइव वीडियो, मतलब लाइव वीडियो चाहे शॉर्ट वीडियो, कुछ भी वीडियो हो, कमेंट आथे, "दीदी कितना टाइम लाइव आबे?" ऐसे करके, तो उमन ला भी लगथे कि मैं लाइव में आऊँ ऐसे करके ना, तो मैं लाइव आना खुद भी चाहत हूँ और मोर सब्सक्राइबर मन भी चाहत हे कि मैं लाइव आऊँ, ओकर वजह से लाइव आत हूँ। का साग खाए हस सिस्टर? रुपेश भाई, अभी तो खाए नहीं हन, मुनगा आलू बड़ी भाटा गोभी बने हे। यामिनी कश्यप, राधे कृष्णा दी एंड गाइस एंड भैया। यामिनी, आप मन कहाँ रहे हो? मैं साइकिल में हूँ दीदी, कहा थी। ले ठीक है यामिनी, आप मन ला अगले साल ना रितेश भाई है ना, वो दे दिही, स्कूटी दिही। ये दई यामिनी, यामिनी 100 साल जीबे बहन। रुकूँ दी बात करने के लिए आपसे। हाओ। भिलाई में कहाँ से हो? क्योंकि भिलाई में सेक्टर 2 कहाँ पास है, नहीं पता। सेक्टर 3 देखे हूँ, सेक्टर 6, सेक्टर 5, सेक्टर 8, सेक्टर 10 और पता नहीं। Thank you दीदी। धूप है बहुत यामिनी, धूप है, स्कार्फ बांध के घूमो और पानी लेके। अब मतलब खड़े हो ना, रुकू ना, तब मैं फिर बोलूँ। ठीक। टिकेश निषाद, हेलो। संडे को बस मिलता है लाइव में आने के लिए। अच्छा हाँ, पढ़ाई भी जरूरी है इस बार। इस बार यामिनी मेरे से बात नहीं कर रही है, क्यों? यामिनी काबर नहीं बात करत हो आप मन? रितेश भाई, यामिनी बोलिस हे कि राखी बांधू आबे ऐसे करके, त ते नहीं गए, ओकर सेती बात नहीं करत। पुष्पा जी शॉर्ट, का सब्जी? हमारे यहाँ बने गोभी आलू भाटा बड़ी मुनगा। सेक्टर 5, अच्छा हाँ, सेक्टर 5, सेक्टर 5 हमन ला जाना है कुछ खरीदे ला मार्केट में, तो यहाँ मतलब मिलत नहीं है जहाँ हन हमन वहाँ, तो सिर्फ वहीं मिली सेक्टर 5 में, तो देखथन कभी जाबो। भैया आप खुद ही बात नहीं कर रहे हो। रितेश भाई काबर बात नहीं करत हो? मिलन हेलो, इशाद शॉर्ट वीडियो हेलो। टिकेश का सब्जी? आलू भाटा बड़ी मुनगा गोभी। जय श्री राम भैया। नहीं आया दी, इसलिए बात नहीं कर रही हूँ। अनमोल हेलो। आप क्या करती हो? मैं व्लॉगिंग करता हूँ भाई, व्लॉग। ये मोर मम्मी के मोबाइल का हो गिस पता नहीं। मैं व्लॉगिंग करता हूँ, व्लॉगिंग। तोरन फोटो वीडियो। खोरपा, जय जोहार भाई। खाना हो गया मुस्कान? नहीं होए खाना, लाइव ऑफ होई तब खाना होई। तुलाराम यादव। अमित हेलो, तुम कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। अच्छा यामिनी, आओ यामिनी। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, 100 झन देखत हो। करीना हाय। करीना कहाँ से हो? पहली बार आ सर। मुस्कान बोल जा। मुस्कान का बोलत हो आप मन? भोजराम गुरु का बोलत हो? सुरेश भाई, तोर सोच वैसे, ते वैसे होबे, तेकर सेती सोचत हस। रितेश भाई, सुरेश भाई का कहत हे मोला? आप कभी रायपुर आएंगे तो लाइव आके बताना, आई विश मिलेंगे कहत हे। हाँ। तोरन हेलो। और भाई कॉल आत। अमित कुमार ते लाइव में यही पूछे ला। मम्मा कॉल आ रहा, उठा। लाइक सब्सक्राइब करो। कॉल आथे भाई के। नहीं, बैठे। का सब्जी? गोभी, आलू, आटा, मुनगा, बड़ी। हेलो, नानू क्या बोल रहे हैं? पानी पिया। नानू को राधे राधे बोल। राधे राधे मामू। बोल ना। कोई पानी को मार पड़ेगा तेरे को। अरे। आए? अरे। कौन? हाँ। बताओ। हाँ? मैं कवर्धा से हूँ। पापा पता नहीं कहाँ गए हैं, बुकिंग गए होंगे शायद। जल्दी आना दीदी, कहा था वो भाई, कॉल आया। सिस्टर, आपकी एज क्या है? एज नहीं बता सकती। मामू क्या खा रहा है, पूछ तो। ओ दे, मामू क्या बोल रहा है? ए लाडो, ले खा ले बेटा, तहाँ लगा दे, आराम कर। ठीक है। हाँ। ए लाडो, मामू क्या बोल रहा है? भाई खाना खाथे, ओकर बाद फिर लगे। अपन लाइक सब्सक्राइब करो ना संगवारी हो। हाँ, काबर अपन एज नहीं बता सकों। संतोष, हेलो भाई। लाडो, क्या हो रहा है? अब क्या कर रहे हो? नहीं, इसको नहीं छूते। दवाई। मोहित यादव, राधे राधे बहन, राधे राधे भाई, स्वागत है। I think आप 24 ईयर होंगे। ये देख, ये देख। नहीं हूँ भाई, लेकिन उतना बहुत ज्यादा बोलत हो आप। मारेगी तेरी मम्मी। ये देख। कल क्यों मम्मा, कल तो 5 दिन होगा ना। मोबाइल कहाँ है मेरा? तो लाओ। भाती तोड़ने जा रहे हैं सब कोई। तो कल 5 दिन होगा ना फिर। शीतला में लाऊं तो एक बार। शीतला में लाऊं तो। सोनू बरीहा ऑफिशियल, सब्सक्राइब कर डाले हूँ। Thank you भाई। दुर्गे, जय श्री राम भाई। शनि 6 दिन होही, सोमवार से दिन लेगा। आजा। अरे रे। कहाँ कमरछठ कल होही? कल बोल रहे। चंदापुर में? नहीं। तो? वो तो देख, मुनगा दे। चंदापुर में? नहीं, चंदापुर में कमरछठ वमरछठ नहीं मनाते। नहीं। तो मैं भिलाई के हूँ, देवेंद्र नाथ भाई। जय राम जय। जा हाय दिखात हे। सिस्टर, आपका फ्यूचर गोल है क्या? पता नहीं भाई। जय श्री राम माफिया भाई। शादी कब करूँ बताओ, कहाथे, ब्लॉग में पता चलही भाई। क्या आप अभी स्टडी कर रहे हो? स्टडी, पढ़ाई चालू है अभी तक। जय, तू बता दीदी कहाथे, बताओ, अपन बताओ, मैं बोलत जात हूँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, लाइव ऑफ करत हूँ मैं, अभी खाना खाहूँ, एमन खाना खाए ला बैठ गए, मैं बचे हूँ, दीदी बचे। और सब बढ़िया बहन? हाँ भाई, सब बढ़िया है। पता है गोभी मैं आपके चैनल सब्सक्राइब करूँगी। फिर एक ठा गाना सुनाए ला लगी। भाई, आप मन ठीक है, आप मन के मर्जी, सब्सक्राइब करूँ कि नहीं करूँ, मैं हा ऐसे सबके रिक्वेस्ट सुन के तो मैं ये नहीं कर सकूँ ना। कल कमरछठ है, कहाथे, आओ। करीना जा कहाथे, मैं लाइव से जात हूँ, खाना खाहूँ। नाश्ता नहीं किए हो क्या? अभी से खाना खाने जा रहे हो? खाना, नाश्ता करेन, लेकिन इडली खाए हन, डोसा खा रहितेन तो पेट भरतिस। मुझे भी दो ना आलू भांटा बड़ी मुनगा खाओ। सीजी मस्ती मूड, हेलो। वैसे कहाँ से हरस बहन? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। और ना, अभी मैं लाइव रखत हूँ, ऑफ करत हूँ। शाम को ना 7 बजे के बाद लाइव हूँ ना, तो आप मन बात करो, काबर अभी खाना खाहूँ और ना लाडो थोड़ा सा मोबाइल देखत ना, तो कॉपीराइट आ जाही, आवाज आही तो। ओके सिस्टर, बाय। फोकट में थोड़े करे कहा थे। भाई, ओमन ला अच्छा लगी तो ओमन सब्सक्राइब करही। अब ओकर मन के फरमाइश मैं पूरा नहीं कर सकूँ, काबर ये मोर ब्लॉगिंग चैनल है, तो गाना तो नहीं गा सकूँ। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। मैं भी तो हूँ। कोचई खाथस? हाँ, कोचई खात हूँ। डीजे लवर, हेलो भाई। और मैं भाई अभी मैं रखत हूँ सब कोई ला, मैं शाम को 7 बजे के बाद मिलहूँ, काबर भूख लगत है बहुत ज़्यादा। ओके सिस्टर, बाय। हाँ ठीक है, बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, good afternoon, good afternoon, good morning है।